अर फेर न्यू एकदम हूँ हूँ गाड़ी नै स्लिप मार के न्यू कसूत पेली है एक ओड़ नै। जब वो पड़ के जब उस पर ऊपर का तार रख्या, न्यू घसीट रख्या, न्यू दिखा रख्या गाड़ी में तले पड़े। बॉडी देखियो, सिर्फ उरे चोट है? बॉडी देख लियो, या रही। और भी चोट है? सारा कै ज्यूकर आड़ै कै जा रहा पहिया। एक यो टूट्या पड़्या, सिर पाट रहा पाछे तै, पायां पर कै जा रही, ये फोटो रहे सारे। फिर एक बार में तो कोनी हो। देख लियो जी, फोटो है भाई इसमें, फोन में। अर कती रंजिश तै मारया घर तै ले जाके। न्यू बता दो, जिमे किमे खोट नहीं था तो मेरा बेटा कै चोट लागी, एक बार म्हारे घर ती बता नहीं सका था वो। जलाली म्हारे बारणा आगे के लेके गया है। मैंने फेर मन्नै करया 7:30 बजे सोनी धोरै फोन। सुबह 7:30। मन्नै बोली, मखा ओ, तू कड़ै है? न्यू बोल्या, भाभी, मैं तो पीजीआई में हूँ। मखा ओ, एक बार सीलू तै बात करा दे मेरी। न्यू बोल्या, भाभी, उसकै थोड़ी सी पाँ कै चोट लाग रही है अर वो तो कोमा में जा रहा है। मखा, पाँ कै चोट लागण में तो कोमा में कौन जावे? नमस्कार साथियों, फिलहाल पुठी गांव में आप मौजूद हां। पुठी सैमण आपने सुण्या होगा और बीते दिनों उरे एक दर्दनाक हादसा होया, एक नौजवान की जो है जिंदगी चली गई। वो साजिश के तहत करया गया या फिर कोई एक्सीडेंट था, पूरी सच्चाई के है इस मामले की, क्योंकि आप लोगों का कमेंट आया था कि ओड़े एक बार जाके आइयो, तो आज वो ही पूछण पहुंचे हां और परिवार के सदस्य अपने साथ है, बात करांगे। ताई, राम राम। राम राम बेटा, सारे दर्शकां नै राम राम। अच्छा, सिल्लू नाम था नी? हाँ, आप सिल्लू के माता जी? हाँ, माँ हूँ उसकी। कै तारीख की बात है? 16 तारीख की। 16 तारीख की। हाँ, शाम। वो जो दूसरा है जिसकी गाड़ी थी, वो अपने कुणबा में है? वो कुणबा में है, खुद तो सै कोनी, फेर वो कुणबा में है। अच्छा, एक बार वो उस दिन की पूरी बता दो, मतलब किस टाइम की ये बात है, कौन भाई नै उरे तै बुला के ले गया था? आड़ै तै है ना, 4:58 पे वो सोनी बुला के ले गया था घर तै। घर तै बुला के ले गया था, फिर वो न्यू ना बेरा हमनै वो दोनों जने कड़ै गए। घर तै वो गाड़ी में, उस पिकअप डाला में बैठा के ले गया था। फिर न्यू नी बेरा हमनै कड़ै तक कित गए वे। अच्छा, फिर उड़ै तै जाई पाछा 8:30 बजे सी एक बाई म्हारी गली में के बारणा आगे के ले आई है। वो फिर एक बार डेयरी में बड़्या, न्यू ना म्हारै के लेके गए उसमें तै, फिर सीधी पेल ले गए। बोले कि एक जना ने कही, यार सोनी इतनी उड़ै रास्ता में आके इतनी क्यों बजा रहा है? वहाँ फिर बजा ले गए, वहाँ फिर ले गए अड्डा पे। अड्डा पे ठेका पे उन्नै थोड़ी बहुत पी होगी, वो तो म्हारै ती तो अच्छी प्या दी, वो तो अपने थोड़ी पीवेगा, उसनै के है। उड़ै तै ल्या के फिर आगे ये आड़ै अस्पताल में। उड़ै तै एक जना का ट्रैक्टर ले लिया, उन्नै बोल्या, काका एक बार ट्रैक्टर दिए, मैं यो आया। उन्नै बोल्या, ले जा भाई, चाबी है। फिर वो सिल्लू है ना, जो मेरा लड़का, वो ट्रैक्टर नै ले आया आड़ै। फिर एक जना न्यू बोल्या, थारा सिल्लू ट्रैक्टर ले रहा है। मखा ट्रैक्टर मखा किसका लिया है, म्हारा तो सै कोनी। फिर बताई जिसका ट्रैक्टर था, मन्नै उधर फोन करया। मखा तेरा ट्रैक्टर ले जा रहा सिल्लू? न्यू बोल्या, हाँ भाभी, लेके जा रहा। मखा न्यू कर, न्यू म्हारी गाल में है, खामखा पी रहे हो, कदे किसे में लाग जा। वो आ गया तो उसनै पाया उड़ै मेडिकल में। मेडिकल में ट्रैक्टर पा गया। फिर उस तै मैं न्यू बोली, मखा तू अपना ट्रैक्टर ले आया? न्यू बोल्या, भाभी, मैं ट्रैक्टर तो मेरा ले आया, अर वो सिल्लू तो, मैं सिल्लू नै नहीं लिया। न्यू बोल्या, सिल्लू तो सोनी की कैंटर में बैठा है। मखा तू उड़ै छोड़्या? न्यू बोल्या, भाभी, उसकी कैंटर में बैठा है। उस हाल में उसकै चोट लाग रही थी, तो उसनै म्हारै ती नहीं बताई। नहीं बताई तो फिर उसनै वो तो कैंटर के ऊपर के पहिए पाइए तार तूर के, अर फिर वो ले गया, कैंटर नै बजा ले गया। कैंटर नै बजा ले गया तो और कोई आदमी आए हैं, उन्नै देख्या है कि यो तो सिल्लू है, ये सड़क पर पड़्या, उन्नै उनकी वीडियो बना ली। अर जो वो भाज्या था ना, उधर फोन करया कैंटर लेके, भाई मन्नै बेरा तो पट गया, उसका फोन नहीं ठाया, दूसरे नै कह्या, न्यू बोल्या, अरे तेरी वीडियो बना रखी है उसनै कालू नै, तू भाज तो ले बेसंग, बेरा तो तेरा पट गया, तू इसनै कम तै कम डॉक्टर कै तो ले जा सकै है। वो फिर कैंटर नै उल्टी ले आया। उल्टी लिया कैंटर नै, तो फिर दो तीन जने होगे। उननै उस कैंटर में पाछै ही न्यू देख लियो, म्हैस नै भी तो कैंटर में चढ़ावैं तो उसके नीचे भी गद्दा पराल किमे तो गेरे हैं। वह तीन चार जने थे उड़ै, तीन चार जने नै वो उठा के न्यू कानू उस कैंटर में गेर दिया। कुछ भी नहीं हाली, उसकै एकला कैंटर में गेर दिया नी पाछै। अर वो अपने बैठ के आगे न्यू नी बेरा मैं कुण कुण थे आगे बैठ के, अर वहाँ आड़ै कलकी मार, म्हारा बारणा नहीं है, यो म्हारा जो गेट कति बाहर है, उसके आगे के लेके गए। म्हारै ती किसे आदमी नै न्यू भी नहीं बताया कि तेरे बेटे कै न्यू न्यू हो रही है, ताम संभाल लियो। वो फिर आड़ै तै ले गए हैं सामने। वह कुण सी जगह, मतलब कित सरी? पीएचसी पे। अच्छा। हाँ, पीएचसी पे। फिर म्हारै ती किसे नै भी नहीं बताई। वो पहले सामने ले गया। सामने ले जाके फिर उसनै उड़ै सामने बैंक आगे खड़ी राखी कई बार गाड़ी। फिर वो महम ले गया। महम तै के बेरा वो 11 बजे आड़ै तै चाले थे, बेरा वो 3 बजे, कै बजे फिर पीजीआई में पहुंचा। फिर म्हारै ती किसे नै नहीं बेरा। हमनै फेर मन्नै तड़कै नै 7:30 बज रहे थे, न्यू बेरा बेरा पाड़या, सीलू आया कोनी रात। रात नै मैं तो जा रही थी हांसी। अर बहू नै करे फोन, फोन उठाया नी किसे नै। कई भाई म्हैसां का डॉक्टर, किसे के वार हो जांदी तो उड़ै सो जाया करदा न्यू। ले सो, हम न्यू जाणें सो गए होंगे, मैं तो हांसी जा रही थी, 5 दिन हो गए थे। फोन करया तो उसका ठाया नी, फेर हमने के भी कित हो भाई बाबू, कित जा रहा कित नी। फेर मन्नै करया, फेर वा न्यू बोली, उसने फोन करया, न्यू बोली, "मम्मी आया कोनी इब ती भी।" मखा बे कोनी आता, मखा आ जाएगा किमे नी। फेर मन्नै करया 7:30 बजे सोनी धोरै फोन। सुबह 7:30। मन्नै बोली, मखा ओ, तू कड़ै है? न्यू बोल्या, भाभी, मैं तो PGI में हूँ। मखा ओ, एक बार सीलू तै बात करा दे मेरी। न्यू बोल्या, भाभी, उसकै थोड़ी सी पाँ कै चोट लाग रही है अर वो तो कोमा में जा रहा है। मखा पाँ कै चोट लागण में तो कोमा में कौन जावै? फेर न्यू बोल्या, ना, मखा तू साची बता दे, मन्नै बेरा पट गया, बता दे तू। न्यू बोल्या, भाभी बताऊं, कैंटर कै लटक गया, झांकी कै। अच्छा, न्यू बोल्या, मन्नै धक्का मारया। मखा न्यू बता, झांकी कै कैंटर कै लटकेगा अर तू धक्का मारेगा तो कित पड़ेगा वो जाके? हैं? दूर पड़ेगा। तो न्यू बोल्या, भाभी, फेर वो है ना, टायर ऊपर कै उतर गया। मखा इतनी दूर पड़ेगा तो टायर क्यूकर कै उतरया, न्यू बता दे एक बार मन्नै। फेर एक बार न्यू बोल्या, झांकी कै चपट गया, मन्नै शीशा बंद कर दिया, उसका हाथ लटक गया, मन्नै तेज गाड़ी घुमा दी, वो उसका शीशा मन्नै तार दिया अर वो पड़ गया अर ऊपर का पहिया उतर गया। मैं एक बात बोली, इतना वो ना कर म्हारे जी नै। फेर या करके, अले या बात कही थी, फेर उसने कर लिया बंद। फेर वो आगे कुछ नी बोल्या। अर कती रंजिश तै मारया घर तै ले जाके। न्यू बता दो, जिमे किमे खोट नी था, तो मेरा बेटा कै चोट लागी, एक वो म्हारे घर ती बता नी सका था वो। जिल हाली म्हारे बारणा आगे कै लेके गया है। उसके ऊपर का टायर चढ़ा दिया? उसके ऊपर का टायर चढ़ा रख्या। मन्नै न्यू पूछी, कित कै? न्यू बोल्या, कोमा में। मखा कोमा में पाँ कै तो जावै कोनी। न्यू बोल्या, भाभी, उसके पेट पर कै कैंटर का पहिया उतर गए। मखा पेट पर कै उतर गए तो रह्या के फेर उसमें? अले इतनी बोल के उसने दिया फोन काट। कोई पुराणी आपकी उन गेल छोटी मोटी ना, रंजिश? छोटी मोटी कदी कद्दे भी नी थी। फेर इब 3 दिन हो गए चक्कर काटा था कसूता, उसके पापा नै कह्या, पहलड़े दिन कह्या था, उड़ै म्हारे बारले में बैठा था। न्यू बोल्या, सोनी, तू मेरे छोरे कै गेल्या ना, मेरे छोरे का नाश ना करे तू, मेरा नाश ना करे। मान्या नी वो, फेर भी अगला दिन फेर ले गया घर तै बुला के। यो सोनी किसा था, मतलब पहले भी इसने कोई इस तरह की बात करी इस तरह दरवाजे को 2 साल पहले सुण्या था, जो एक लड़का मारया था, उसके मैं ही था वो। ये उसमें भी था? उसके मैं भी था। फिर उसमें सजा नहीं हुई? उसका सजा नहीं हुई, 1.5 लाख रुपये दे के बाहर लिकड़ गया। अर एक जुलाणे होया था, उसमें भी मैं ही था यो। मतलब क्रिमिनल बैकग्राउंड? हाँ, दो तीन हो गए, उसका तो रुपये देवां अर लिकड़ जा बाहर। सिल्लू का दोस्त था यो? अच्छा। ना, कुछ दोस्त नहीं था म्हारा। बस यो म्हैसां का व्यापार करया करदा सिल्लू बीच में। इसकी पिकअप में मान ले बुकिंग पर ले जा लेंदा, एक आधी बार वो कर लेंदा, ना कोई दोस्त नहीं था। फिर इब आपने बेरा पाट्या, मतलब किस रंजिश के तहत मारा इसने, किमे लड़ाई हुई इनके दोनों बीच में की? उनकी जुकर पहलड़ दिन इकट्ठे थे, आड़ै गाल में कहा सुनी खूब हुई उनकी। कहा सुनी हुई है तो फेर आड़ै तै डगर गई। मैं तो थी कोनी, या बहू को थी, न्यू कहती, "मम्मी गाल में है ना, गालम गाला हो रही थी।" फेर ये इकट्ठे गाड़ी में फेर डगर गई। अर अगला दिन फेर इकट्ठे थे ये। अर फेर उड़ै जुकर मेडिकल में इनकी हाथापाई हुई है, जो वहाँ लुहार रहवैं उड़ै, न्यू परान टांडे, उननै बताई थी, न्यू बोली, घणी बार तै ही इनकी पूरी कहा सुनी थप्पड़म थप्पड़ा हुई है। उदने खार के? उदने उस बात तै कितनी बार पाछै 10 मिनट का फर्क रह गया बस। 10 मिनट में लड़ाई माच ली, कैंटर के पहिए उतर गए 10 मिनट का मांय में। तो ये गिरफ्तारी हो ली? गिरफ्तारी तो हो ली थी उदने। तो इब आपकी मांग के कुछ है? हम तो न्याय दिवा दो मेरे बेटा का, जो नू तड़फदा लेके गई है ना, तो नू बता दे उसका खोट के था। अच्छा, जब PGI में पहुंचा, जब तक उसमें सांस थी? हमने के बेरा, म्हारा को आदमी हो तो हमने बेरा, हमने पता ही नहीं कित तो उसमें सांस था अर कित नी। आप तो फिर अगले दिन जाके हमने तो 10:27 पे वीडियो बनाया, 10:27 तै हमने पाछे में हमने 11, तड़के नै 7:30 बजे मन्नै फोन करया ना, जब उसने न्यू कही है कोमा में जा रहा है। नहीं इतने तो और भी गांव में किसी ने देखा हो, किसी ने नहीं बताई? किसी ने नहीं बताई, देखा लदवान में रहे, फिर म्हारे ती किसी ने नहीं बताई। वो उसका मैं गिरवाया, म्हारे ती कुछ नहीं किसी ने बताई। इसकी कुछ वीडियो वाडियो भी आ रही है कैमरे कुमरे में? कैमरा में आ री है। हाँ, उदन गए थे हम कढवाण, फिर मैं पुलिस आले लेगे म्हारे तै पहले काढ के। फिर मैंने उस छोरे पर पूछी थी जिसके घरां वो कैमरा है, जे फिर उसने बताई थी। अरे। हाँ, न्यू बोल्या, दादी, झांकी कै तो चपटा दिखा रख्या उसमें। अर फेर न्यू एकदम हूँ हूँ गाड़ी नै स्लिप मार के न्यू कसूत पेली है ने एक ओड़ नै, जब वो पड़ के जब उस पर ऊपर का तार रख्या, नू घसीट रख्या, नू दिखा रख्या गाड़ी में तले पड़े। बॉडी देखियो, सिर्फ उरे चोट है? बॉडी देख लियो, याद रही। और भी चोट है? सारा का ज्यूकर आड़े का जा रहा पहिया। एक यो टूट्या पड़्या, सर पाट रहा पाछे तै, पायां पर का जा रही, ये फोटो रहे सारे। फिर एक बार में तो कोनी हो। देख लियो, फोटो है भाई इसमें, फोन में, ये वीडियो रही, सारा सौदा है। जित जित चोट लाग रही है, सारे दिखा रखे हैं। आपने यो लागे भाई, इसने अकेला का काम है, किसी और की भी साजिश है? इब न्यू बेरा कोनी कुण कुण थे, ये एकला का काम है कि चारां का काम है, हमने कुछ नहीं पता, वो तो वही बता। सिल्लू की, हाँ। बच्चे थे? बच्चे, एक लड़का, एक लड़की। राम राम। राम राम बेटा। आप के लागो सिल्लू के? मैं सिल्लू की ताई। अच्छा, तो इब जुकर सिल्लू की बात कर लूँ मैं, उसकी तो ताई ने बता दी कि भाई क्रिमिनल बैकग्राउंड था। सिल्लू की पहला किसी के लिए कोई लड़ाई लड़ोई रहा करती? ना बेटा। शरीफ था? शरीफ था जमा। साबत गाम में पूछ। साबत गाम में सूधा बालक था बेटा, ये डॉक्टर था डांगरां का। सरकारी था? ना, प्राइवेट है। अच्छा। इसका तो यो ही काम था अपना करया और यार अपने घर आ गया शाम ने। शराब पहला पिया करता कि पीना? शराब ल्यावा था, शराब पिया करदा शाम ने। न्यू कोनी एक दिन रात, हाँ, शाम ने काम करे अंदर अपने, शाम ने पी ली थोड़ी बहुत दारू रे। हाँ, ये वो डॉक्टर तो रात ने भी जाना, दिन में भी जाना। और जरूर पी लिया करदा, न्यू कोन कहंदे कि म्हारा दारू कतिए नहीं पिया करदा, पिया करदा सांझ के। तो इब उस दिन यो ठेका वाले पे आपने पता करया उड़े भी? ना, हमने कित्ते नहीं, हमने फुर्सत ही नहीं लगी, कित्ते भी नहीं करया हमने तो पता। बांस थाना में केस? बांस थाना में। चलो भाई, आपने जो है मामला सुन लिया है और परिवार का जो है यह मांग है कि भाई इनती न्याय मिले और फैसला जो है वो प्रशासन ने करना है। परिवार ने तो सिर्फ इब तक तो एक पैसा का है और आगा कोई नाम नहीं लिखवाया। हमने कुछ किसी का नाम नहीं लिखवाया है। बस वो जो एक और है ना, जो बंदा बिंदर है, वो उड़े था, उसने आड़े आके म्हारे ती न्यू नहीं बताई कि इसका चोट लाग ली। बिल्कुल भाई, अगर उस वक्त बता दिया जांदा तो हो सके है कि जान बचाई जा सके थी, लेकिन जानबूझ के करया है और अनजाने में होया, इनमें फर्क हुआ है। अगर जानबूझ के करया है तो दोषी है और उसती जो है कानूनी कार्रवाई होनी चाहिए। प्रशासन ते रिक्वेस्ट है कि इस परिवार ती जितना जल्दी हो उतना जल्दी न्याय दिलाने की कोशिश करी जावे। बहुत बहुत धन्यवाद।